गाइस मैं कुछ करने की आज मैं व्लॉग बनाने जा रहा ते आ किन्ने हत्थ आ किन्नियां गंदां दस्सो पांच दिन 4 दिन होर 5 दिन च अपना पक जाना झोना ते लाजमी आपां कम पैना ते ट्राले आपां करदे आ एक करना होई आ नीले जे रंग दा 14 फुट ट्राला चाचे होना दा ते एक करना गद्दू चाचे दा एक बाले चक्की एक नंबरदार एंकल 4 ट्राले भर गए थे पिछली बार 4 ही भरी ही कणकां 2 भरे ही ते साडे ट्रैक्टर पूरा झोटा साढ़ा कणकां नूं उठदा नहीं हुंदा वेख लो जब झोना हुंदा ना इहदे मगर इन्हें वेखो किद्दां उठदा वेखियो कणकां दा नहीं उठदा भारियां चीज़ां ते नहीं हौलियां चीज़ां एह् उठ जांदा इन्नूं पता वा इन्नूं पता नहीं उदों घट्ट ही उठदा ही मेरे हिसाब नाल थोड़ा उठदा ही इत्थों तक आ जांदा ही उठदा ही जेह्ड़े झोने होंदे गड़ी इत्थों तक औंदा पूरा इत्थों टैर इत्थों तक आंदे रेह् इत्थों एह्दे च 2 टैंके भर गए ना वेखो इन्ने उठन ते आ जाना जे यार इत्थै कुछ लिखवाना ही अज्ज मैं जाना पट्टी दे लिखावे लिआउने आ धाकड़ नहीं धाकड़ दिखाना इत्थै बंदूक लम्मनी ते नाड़ी इत्थे नाली दवा कीती होनी इत्थे लिखवाना वा इत्थे नहीं लिखवाना इत्थे बस तेल पाइप गंदा ओके हाँ जी आया मैं नहाना ते हुण जाना ना किते खड़ लै जाना नाड़ी इत्थे धाकड़ दिखाना धाकड़ तगड़ा जेहा ते इत्थे बंदूक जवान जिन्हों अज्ज दी वीडियो वधिया लग्गी लाइक शेयर जरूर कर दिओ।